नमस्कार, पळोवया प्रुडंट खबरो. ट्रकवाले सेजा वेदांताचो वाद चडार. सेजाचे ट्रक पाळे भामय फातरायले. आदली ट्रक जुळोवपाची केस कंपनी फाटी घेना म्हूण ट्रकवाले बेजार. मुख्यमंत्र्याकडेन बसका शेळयली. रक्षा मंत्र्याचे दिल्ली परस गोंयचेर लक्ष चड. देशाची जबाबदारी असताना त्यांना असले उपकरना. मोदी सरकाराचे काँग्रेसी भशेनच धोरण. संजय राऊत उलयलो प्रुडंटाकडेन. पठाणकोट एअरबेजा वेल्यान विमानाची येवत सुरू. रक्षा मंत्री म्हणटा 21 जवान ऑपरेशनात शहीद. 5 जवानांचो वेळ फाल्स. हल्ल्याची NIA चौकशी. आणि वेर्णा पोलिसांनी धरले 6 चोरांक. वेर्णेचे एलिएक्सिस युटिलिटीज इंडस्ट्रीतले 10 लाखांचे फारायल्ले फामाद. 24 वरां भितर चोरांक अटक. खबर विस्तारान. ट्रकवाल्यांनी सेजाचो वाद मिटून मिटना. सेजाचे ट्रक पाळे आनी भामय फातरायले. 70तले 50 ट्रक परत गेले. फोंडेच्या पुलिसांनी दोगांक अटक केल्या. सोमारा सेटलमेंट जावनय ट्रकवाले सेजाचे मीन व्हरूंक तयार नात. कंपनीन भायल्या ट्रकांक ट्रिपी दिल्यो. तांकां सेजाचे गेटीचेर वरांची वरां तिश्ठत दवरले म्हूण ट्रकवाले बेजार. सेजान ट्रक जुळोवपाची केसय खंय फाटी घेतिल्ली ना. सेजान खंय ट्रकवाल्यांचो घात केलो. आणि ऑलरेडी जवळजवळ 125 गाडयो लॉक केल्या तेंच्यांनी. योग्य तो ठोस निर्णय जोपर्यंत आमकां मेळना तोपर्यंत हे काम चालू जावचें ना. सेजाचे ट्रक पाळे आणि भामय मंगारा फातरायले. 70तले 50 ट्रक परत गेले. दुसरे वटेन सेजान आंदोलक ट्रकवाल्याड ट्रक जळोवपाची केस फाटी घेतिल्ली ना. सेजान घात केलो म्हूण ट्रकवाले बोळा मारतात. केस मंगारा म्हापशा कोर्टान आयली. 5 फेब्रुवारीक सुनावणी जातली. ती केस विथड्रॉ करतले म्हणून एडवोकेटान आमच्या रिप्लाय फायल करूंक नासली आनी रिप्लाय फायल करचेक टायम घेतलो. खरें एक्चुअली तेंच्यांनी आमकां कंपनीन मिसगायड केल्ली आसा. It has been kept on 5th of February in the morning at 10:30. इतले मजगतीं दिवचले ट्रकवाल्यांचे सेजाच्या कामगारांकडेन पिळगांवां पेटले. आमच्या जर पोटा पाणयाचेर आता ते कामगार म्हणटा आणि कामगारांक आमी एकट्यान सुद्धा कोणी हात लायना आसतना ते कामगार आता सांगता आमकां एसॉल्ट केले म्हणून. आमचो प्रश्न कोण हे करतलो? कंपनी काम आपले स्टॉप केल्ले आसा आणि नो वर्क नो पे करपाची भाशा मॅनेजमेंट उलोवपाक लागला आणि आमचे कामगारां भितर एकदम भयाचें वातावरण निर्माण जाला. आमी तांकां रिक्वेस्ट करताले की तुमी मातशें हायट हे जे माल आसा पळय तो डायरेक्ट सोडा म्हणून इतलेच रिक्वेस्ट करता. ते मान्य करपाना आणि थंय न्हिदपाचो तेंच्यांनी प्रयत्न केलो. मुख्यमंत्री पार्सेकाराची ट्रकवाल्यांकडेन परवरे बसका जाली. परत मायनिंग सुरू जातकच मिनाच्या येरादारीच्या ट्रिपीची रेट थारावंक म्हूण बसका जाली. मुख्यमंत्र्यान दिल्ले रेट ट्रकवाल्यांक मानवल्ले नात. रेट दिल्यात ते अशे: 0 ते 10 किलोमीटर मेरेन 9 रुपया, 10 ते 20 किलोमीटर मेरेन 8 रुपया 20 पैसे, 20 किलोमीटर आनी चड 8 रुपया. अशी सीएमानय तांकां सांगलां की तुमी सुरू करा आनीक आतां स्टॉप करण्याचा अर्थ ना म्हणून. कारण आता जानेवारीन जर सगळें सुरू जालें ना तर फुडें एक्सपोर्ट करपाक बाकीच्या म्हयन्यांत फुडें येवचें ना. ब्युरो रिपोर्ट प्रुडंट. रक्षा मंत्री दिल्ली परस गोंयांत चड लक्ष दिता. जेन्ना देशाची जबाबदारी असता तेन्ना आदले संबंध सोडचे पडटात म्हूण शिवसेनेचो खासदार संजय राऊत उलयला. पर्रीकारान यशवंतराव चव्हाणाचो आदर्श घेवन रक्षा मंत्र्याची जबाबदारी सांबाळची म्हूण ताणें सल्लो दिला. पाकिस्तानाचेर केंद्राचें धोरण बदलिल्लें ना. काँग्रेसीची भुमिका तीच मोदी सरकाराची म्हूण राऊतान खर टिका केली. तो खासा प्रुडंटाकडेन उलयलो. टीका होते मनोहर पर्रीकरवर की त्यांचं संरक्षण मंत्रालयाकडे कमी लक्ष आणि गोव्याकडे जास्त असतं. ही टीका तुम्हाला तसं वाटतं? मलाही असं अनेकदा असं वाटतं की गोव्यातला माणूस हा गोव्यात जास्त रमतो. हे आतापर्यंत कारण गोव्यात ज्याने आपलं आयुष्य राजकारणात काढलं आहे त्याला गोवा सोडावं असं वाटत नाही. हे खरं आहे, गोवा फार सुंदर राज्य आहे, सुंदर शहर आहे, लहानसं राज्य आहे. पण जेव्हा देशाची जबाबदारी आपली असते तेव्हा मागचे पाश तोडायचे असतात. हे पाश तोडून आपण दिल्लीचे राज्यकर्ते आहोत या भावनेनं देशामध्ये काम करायचं असतं.
पण अनेकदा महाराष्ट्र आणि गोव्यातले आपले लोक जे आहेत ते महाराष्ट्र आणि गोव्याचे पाश तोडायला तयार नसतात. यशवंतराव चव्हाण जेव्हा गेले तिथे संरक्षण मंत्री म्हणून, तेव्हा ते दिल्लीचे झाले. मनोहर पर्रीकर यांनी यशवंतराव चव्हाणांचा आदर्श बाळगून संरक्षण मंत्री म्हणून जबाबदारी पुढे न्यायला पाहिजे. प्रधानमंत्री मोदींनी पाकिस्तानबद्दलचं धोरण बदलताना आपल्या युती पक्षाबरोबर बोलणी केली होती का? काही पाकिस्तानबरोबरचं कुठलंही धोरण बदललेलं नाही असं आमचं म्हणणं आहे शिवसेनेचं. जे धोरण काँग्रेसचं चालवलं, ज्या धोरणावरती आम्ही टीका केली, ते धोरण तुम्ही पुढे चालवताय. बदललं काय? तुम्ही तीच चुंबाचुंबी करताय पुन्हा एकदा पाकिस्तानबरोबर, त्याच मिठ्या मारताय पाकिस्तानच्या प्रधानमंत्र्याला, आणि तेच चहापानाचे प्रयोग होत आहेत पाकिस्तानात जाऊन. हे आधी चाललं होतं. मग आम्ही काय बदल केला? धोरण बदला, भूमिका बदला, देश आपोआप बदलेल. पठाणकोट हल्ल्यात 6 आतंकवाद्यांक मारल्यात. रक्षा मंत्री पर्रीकार हल्ल्याच्या 4 दिसां उपरांत मिडियाकडेन उलयलो. पठाणकोट एअरबेजावेल्यान विमानाची यो वच परत सुरू जाली. मात NSGची सोद मोहीम चालूच उरतली. फक्त एकूच जवान आतंकवाद्यांकडेन झगडटना ऑपरेशनात खंय शहीद जालो. बाकीच्या 5 जाणांचो खंय वेळफास, तांचे बॅड लक म्हूण रक्षा मंत्री उलयला. NIA हल्ल्याची चवकशी करता. घेऊ एक विराम.